रुको फोन लगावे दो। हेलो, कहाँ बड़े रे? मंदिर पर चलेगा ना धनबाद मेला घूमे? काहे ना चलल जाई? चलल जाई, साल भर पाइल बा, घूमे ना चलल जाई? रुक हम जा तनी भैया ले पैसा मांगे। ठीक बा, मांग के आऊ। ठीक बा। ए भैया, पैसा दो, मेला घूमे जाए के बा। मेला घूमे दीबो? कहाँ जेबो मेला घूमे? धनबाद बालाजी के पंडाल बनल बा, ओइजे जाए के बा। जा तारो तो कुछ पता नहीं थी। होते तो मोबाइल किन के देल हमारा ले रहो। जे बोलो धनबाद मेला घूमे बालाजी के पंडाल देखे। का भइले चाचा? होली के पता नहीं है, होली के मोबाइल को देखे है। हैं? धनबाद जी बोलो मेला घूमे बालाजी के पंडाल देखे। आता नहीं आंधी पूरी पड़ला, पत्थर पड़ला, पंडाल हो जाए। पंडाल गिर गई? तारो तो पता नहीं चले। जा सरावा कुल सपना हमार बेकार हो गइल बा। जाए दे बबुआ, पंडाल भौंस लूटा, टेंशन न ले। आपन गांव कल्याणपुर में घूम लिया और चल जिया, बिहियो चल जिया। जब लोग पंडाल बनत है हमारे एक सपना रहे कोई जरूर जाई। का भइल भाई? काहे रोत रे? मन पूछ भैया, काहे रे? ओ जगह पंडाल आनी या बुनी में कुल भौंस गइल, हमनी के सपना चूरे चूर हो गइल। जा सरावा, हे दुर्गा माई ई का कइली? तारा खातिर हाथना आदमी मेहनत कइलस, कौ दिन लागो रहे ओकरा के बनावे में। बताओ, सब मेहनत बेकार हो गई। हे माई ई का कर देलू?